हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। प्यारा भाइरो नमस्ते। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असीं श्री गुरु बालपुरी जीवन कथा जो आरंभ करे चुका आहियूं, जंहिंजा असीं 21 पार्ट गुरू जी कृपा सां पूरा करे चुका आहियूं। अॼु असीं 22 पार्ट जी तरफ़ वधंदासीं। ऐं जेकॾहिं तव्हांखे कथा हासिलु न थी आहे त तव्हां 0331311089 ते कॉन्टेक्ट कंदा। असीं तव्हांखे ग्रुप जी लिंक मोकिलींदासीं, जंहिंजे ज़रिए तव्हां जॉइन थी सघो था ऐं कथा हासिलु करे सघो था। अचो त अॼु जी कथा शुरू कयूं। कल्ह असां श्री गुरु लालपुरी सिद्ध सवाई जे बारे में तव्हांखे ॿुधायो हो त उनजी रहणी करणी ऐं सुभाउ कहिड़ो हो। अॼु असीं उन जे बारे में कुझु वधीक ॻाल्हाईंदासीं। त गुरु साहिब पाण में 7 भाइर हुआ। तंहिं मां श्री गुरु लालपुरी साहिब गादी ते वेठा। गुरु साहिब तक़रीबन 11 साल गादी नशीन रहिया। जॾहिं गुरु साहिब थाणे बुलाखान हनुमान मंदिर में हुआ, तॾहिं पंहिंजो सतगुरु साईं गुरु ध्यान गुरु महाराज कयो ऐं गुरु ध्यान गुरु जी समाधि हिन वक़्तु इंडिया खीरथर शहर में आहे। गुरु लालपुरी खे थाणे अहमद खान में कुझु तकलीफ़ थी, जंहिंखे राजपुताना अस्पताल में दाख़िल कयो हुयो। उहो असांजे लाइ ॾुख जो ॾींहुं हो। उते साईं जो हरना जो ऑपरेशन करायो। ऑपरेशन कामयाबु थियो। पोइ गुरु शेवकनि खे चयो त मूंखे सूमर जे ॾींहुं पंहिंजे ॻोठ वठी हलिजो। गुरु साहिबनि खे सभिनी शेवकनि चयो त साईं तव्हांजी तबियत हींअर सही न आहे ऐं डॉक्टरनि बि मोकल ॾियण खां मना कई आहे। तक़रीबन तव्हांखे घटि में घटि 15 ॾींहं हिते रहणो आहे। ताज़ो ऑपरेशन थियो आहे, त जॾहिं डॉक्टर मोकल ॾींदा तॾहिं हलंदासीं। त गुरु चयो त अव्हां पाण हलंदो। उन वक़्तु इहा ॻाल्हि कंहिंखे न सम्झ में आई त गुरु जो इशारो छा आहे। गुरु त पाण अंतर्यामी हुआ, उन्हनि खे हर ॻाल्हि जी ख़बर हूंदी हुई। पर जॾहिं सूमर जो ॾींहुं थियो त गुरु टाइम पुछा कयो त टाइम केतिरो थियो आहे। तॾहिं शेवकनि ॿुधायो त साईं 11 थिया आहिनि। थोरी देरि थी, 1 कलाकु गुज़रियो त वरी टाइम पुछियो त साईं खे ॿुधायो वियो त 12 थिया आहिनि। वरी टाइम पुछियो त वरी चयूं त 1 थियो आहे। त शेवकनि चयो त साईं तव्हां बार बार टाइम छो पुछी रहिया आहियो। तॾहिं गुरु चयो त अॼु पाण खे ॻोठ हलणो आहे। त शेवक सम्झी न सघिया। शेवकनि वरी गुरु साहिब खे चयो त जेसिताईं डॉक्टर मोकल न ॾींदा तेसिताईं तव्हां हितां हली न सघंदो। जल्दी न करियो, 5-10 ॾींहं हिते लॻंदा। तव्हां हिते वेही आराम कयो। जेसिताईं तव्हांजी तबियत सही न थींदी तेसिताईं तव्हांखे ॻोठ जो ख़्यालु न करिणो आहे। तॾहिं श्री गुरु लालपुरी वणायो त हाणे ॻोठ हलण जो टाइम थियो आहे, तव्हां हलण जी तयारी करियो। ठीकु 1:45 थिया त उन वक़्तु गुरु लालपुरी साहिब देवलोक पधारजी विया। डॉक्टर बि परेशान थी विया त गुरु त ठीकु हो, ऑपरेशन बि सक्सेस वियो हो, ओचितो छा थियो जो गुरु साहिब परलोक पधारजी विया। पोइ हैदराबाद मां ॼेठोमल आसूदोमल वारे कार में शेवकनि सां गॾिजी शाम जो अहमद खान मंदिर में पहुता। उहा ख़बर भाउ वांगुरु पखिड़िजी वई। पोइ गुरु जा शेवादारी चेला शेवक किथां पहुचणु शुरू थी विया। यादि रहे त तारीख़ 14 महीनो नहरी संबत 2054 ॾींहुं सूमर, टाइम 1:45 शहर हैदराबाद राजपुताना अस्पताल में साईं देवलोक पधारिया। गुरु खे स्नान वग़ैरह कराए गुरु साहिब खे वरी धिकीअ ते विहारियो वियो, जिते सत्संग भॼन भाव चालू कया विया। गुरु जी यादगिरी में फोटू वग़ैरह बि कढिया विया। सुबुह जो 12 बजे साईं गुरु संतोषपुरीअ जे भरिसां
समाधि ॾिनी वई। समाधि अंदरि रेलूमल महाराज नारीमल छछूमल हुआ। साईं खे अंदरि विहारे भरिसां चारी पासनि खां लूणु विझी खेसि समाधि ॾिनी वई। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त श्री गुरु लालपुरी महाराज थाणो अहमद खान में पहिरियों दफ़ो नाम जो प्रचार कयो। माण्हुनि खे नाम जी महिमा ॿुधाई, माण्हुनि खे नाम ॾिनो ऐं नाम जी तमामु घणी वॾियाई पिणु कई। काफ़ी शेवकनि नाम वरितो। साईं देवलोक थियण खां पोइ श्री गुरु लालपुरी जे नाले सां हिकु वॾो हॉल ठाहिरायो वियो, जिते श्री गुरु लालपुरी महाराज जी वॾी तस्वीर सुहिणे सिंघासन ते रखियलु आहे। इहा तस्वीर शेवादारी विष्णुमल पूज होतूमल अमर ट्रेंडरिंग हैदराबाद वारे ठाराई रखी, जिते रोज़ सुबुह ऐं शाम महात्माऊं ऐं शिरक नाम जो प्रचार कनि था ऐं अंदरि हाल में हर वक़्तु बहारी लॻी पई हूंदी आहे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त श्री गुरु लालपुरी महाराज थाणो अहमद खान मंदर में गुरु बालपुरी शेवा मंडलीअ जो बुनियादु विधो। साईं पाण सरप्रस्त आला हुआ, हर वक़्तु नाम जपींदा हुआ, हरि कृष्ण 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 हरि हरि, हरि राम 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 हरि हरि। मंडली वारा हर रोज़ शाम जो मंदर में सत्संग ऐं आरती कराईंदा आहिनि। गुरु जो हर साल मेले समान ॾींहुं मल्हायो वेंदो आहे। सॼो ॾींहुं सत्संग आरती ऐं भंडारो साहिब वॾे धाम धूम सां कयो वेंदो आहे, जंहिंमें वॾे तादाद में गुरु शेवक वॾे पंचायत वारा ईंदा आहिनि। गुरु लालपुरी साहिब जो वरसी ॾियारो वॾे धाम धूम सां मल्हायो वेंदो आहे। बोल श्री गुरु लालपुरी सिद्ध सवाई की जय, बोल श्री गुरु बालपुरी सिद्ध सवाई की जय। प्यारी साध संगत जी, अॼु लाइ एतिरो ई। तव्हांखे सुभाणे नाम जी महिमा जेका गुरु साहिब सम्झाई हुई असांखे तव्हांखे ॿुधाईंदासीं। ऐं हिकु ॿी वेनिती, तव्हां पंहिंजे ॿारनि खे गुरुमुखी सेखारियो, जेको असांजो यूट्यूब चैनल गुरुमुखी लर्निंग इन सिंधी लैंग्वेज जे नाले सां आहे। ऐं रोज़ ग्रुप जे अंदरि लिंक शेयर कंदो आहियां, तव्हां ज़रूरु उनखे ॾिसो, ॿारनि खे सम्झायो ऐं हुन चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक शेयर ज़रूरु कयो। धन्यवाद।